आपके पता बा उ 25 पेंस के चाराना समझ के एगो दुकान वाला के कहत रहले कि तोनी लोग के देश में चवन्नी अभियो चलेला। हमनी के भारत में तो कब के बंद हो गई। बड़ा पिछड़ल बा तोनी लोग के देश। अंकल, जैसन सादा उनकर वेशभूषा रहे वैसने उ दिल के भी साफ पड़े। का पहले रहे उना एगो एकदम गांव के कुर्ता, नीचे एगो बहुत लूज ट्राउजर्स और ऊपर एगो स्लीवलेस स्वेटर, और हाँ ऊपर से एगो गमछा भी ले रहे। मतलब पूरा एयरपोर्ट पर उनके चीन्हे खातिर हमके तनिको दिक्कत ना भइल।